जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं जय छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ी नाच पार्टी कोड़ापार भंडारपुरी, जिला बलौदा बाजार छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर गम्मत होटल वाली। तो चलो आओ संगवारी, देखथन ये सुपरहिट गम्मत होटल वाली। हेलो। हेलो। Hello. Hello. Hello, hello, hello. Hello, hello. ए, काय हला के धर ले? हम बने कहिथन। वाह। हलावत हस ते बने हलाव। रोगहा बोइर मन ह पाके बेझर हे। काय हे? ए। कैसे? सुन ना मूलचंद। काय भैया? आए हन नाचा म जरूर गा। ए जी, चाय चाय वाला हो। हाँ। रोगहा मन चाय चाय वाला मन देख। काय? ये जिंदगी के नइ हे ठिकाना मूलचंद। पंचूराम! का हे? तोर जिंदगी के ठिकाना नइ हे। तुरंत शमशान घाट में चले जा। अबे! काय? मत। काय भैया? ये जिंदगी के नइ हे ठिकाना भैया, काकरो। काकर? कतका बेरा उड़ही, कतका बेरा आही जाही। माँ कसम, हमर 120 साल जिंदगी हे बे। क्या समझता रहता तू? ए! काय? क्या समझता रहता? थू। इंग्लिश में बात करनी थी। कैसे मैं मंझरा म बात करथंव दोनों से? काय? अरे। काय? काय? जिंदगी के नइ हे गा ठिकाना मोर भाई। जिंदगी के नइ हे गा ठिकाना मोर दीदी। आज खा ले काल जाना। आज खा ले काल जाना। आज खा ले काल जाना। जिंदगी के नइ हे गा ठिकाना मोर भाई, जिंदगी के नइ हे गा ठिकाना मोर बहिनी, आज खा ले काल जाना। भैया! आज खा ले काल जाना मोर भैया, आज खा ले काल जाना। आज खा ले काल जाना मोर भैया, आज खा ले काल। सुनत हस मूलचंद? काय भैया? ये जिंदगी के नइ हे ठिकाना गा। पंचूराम। का हे? तोर जिंदगी के नइ हे ठिकाना। हाँ। माँ कसम ते आजे, आजे जा रे। अउ ते हा? काबर? हाँ। ते जाए बर चल दे। हाँ। 3 दिन में तोर तीज हवन हो जाही। बस। आए, अउ 10 दिन में एकर 10 करम होही। तहां लाड़ू रोटी खवाहूं। आ ना खाबे, आ, आ चुरे, आ। पंचूराम, हाँ? आ तो, हे दादा। काय? 10 करम के नाव लेव ना, हाँ। तो डोकरी दाई के मुंह चभलावत हे रे। दांत ओट नहीं हे। नइ हे गा ठिकाना मोर भाई। ये ला भैया। जिंदगी के नइ हे गा ठिकाना मोर बहिनी। आज खा ले काल। अउ गावा। काय गाबे? हैं? दर्रा दे। जियत भर ले खा ले पी ले, जिंदगी म मजा तैं उड़ा ले। ए जिंदगी के नइये ठिकाना, कतका बेरे उड़ जा। कथस मुलचंद। भैया। अरे जियत भर ले खा ले पी ले गा। जिनगी मजा उड़ा ले मोर भैया। हाँ, ये जिनगी के नहीं है नहीं ठिकाना। अउ कतका बेरे उड़े जाना हे जी। जिनगी के नहीं है गा ठिकाना मोर संगी। आज खा ले काली जा। नथन मुलचंद। अउ सुनावा। कैसे? एक ठो बाबा जी के। सुना डर ना भैया। हैं? पंचूराम। एक झन का के हे? पंचूराम। काय? दर्रा डरबे बे। आए। वो संगवारी काय का पंथी गीत गावे किस गा? कौन है? एक झन। ये तो 17 तारीख से चालू है। सरई के खंभा मा अउ पथरा बांधे चौरा। पंचूराम, पहले हमर बाबा जी के चिन्हा। सरई के खंभा हे गा। खंभा हे ना मोर भैया। अउ पथरा के बांधे चौरा। चौरा चारों मुड़ा ल बांधे रहे भैया। सरई के खंभा मा अउ पथरा बांधे चौरा। बांस के डंडा ऊपर लगे। नथन मुलचंद। काय भैया? सरई के खंभा मा पथरा के बांधे रहिथे चौरा जी। अउ बांस के डंडा ऊपर लगे सादा झंडा बाबा जी के। मगर आजकल नहीं बनावय। फहरावत हे जी। आजकल रेती गिट्टी सीमेंट छड़ा गे। कैसे? बहुत गड़े देखना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये ओरिजिनल बाबा रे। ये ओरिजिनल बाबा रे। वो डुप्लीकेट। वो मगर बांस के डंडा अउ सादा झंडा हमर ना आज भी अमर हे। आज भी अमर रही पंचूराम। है ना? हाँ जी। सरई के खंभा मा अउ पथरा बांधे चौरा। बांस के डंडा ऊपर लगे। ए परनंदी, ओ परनंदी, ओ बीच मा कोदो के खरही रे। का हो गे? सबके डौकी खार कमाथे, त पंचू के डौकी ह। चित्रकूट के घाट मा भैया। अच्छा। अब भय संतन के बीच हो। तुलसीदास तिलक घिसे भैया, तिलक लगावे लगोही हो। रा, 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 रा। अरे, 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 भाई हो। बाघ, बाघ रटे भैया, बाघ कहाँ से आए हो? रा, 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 रा। बाघ ढिला गे मोर गुरु घासीदास के, त लइया छोड़ कहाँ है? रिमझिम रिमझिम पानी गिरे, अंगना में रचगे काई हो। मुसवा लेड़ी भात रांधे त खाय पंचू के दाई हो। पंचूराम, पहले समय हमर पारा में पंथी गीत गावन जी। कइसने गावन? ते समय में ना, हाँ। तोर बबा नान ना रहिस पंचूराम। अरे मोर बबा ह नान ना रहिस। हाँ। त ते कतका जान रहे हस? माँ कसम नान ना रहिस तोर बबा ह। त ते कतका जान रहे हस? मैं ना, हाँ। हमर दाई के पेट में हुड़बुड़, हुड़बुड़ करत। हमर समय पंथी गावन। कइसे गावन? अब के पंथी नाचे ते मन ना। भकरस, भकरस, भकरस। ढेंकी कुटथे रोगहा मन। हाँ। अउ हमर पारा पंथी गीत गावन। हाँ। ए सना ना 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 हो ला ला ना। ना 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 हो ला ला ना। जय हो बाबा। ए सना ना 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 हो ला ला ना। आई, तो डोकरी दाई, पंचूराम, मातिस रे। हाँ, गैरी हाँ। गैरी मातिस हे। मातिस के मातिस। अइसे, हाँ। चल भारी चढ़ा दे। सुन ना, अब टाइम ज्यादा होत हे। टाइम ज्यादा होत हे। हो। जल्दी निपटाओ। चल, चल वो। कइसे? चल ना। कहाँ? कहाँ जाबो दादा? कहाँ जा? बता दे तो जाता हूँ। या। कहाँ हे? एती आ, एती आ। ए ले। सुन ना मूलचंद। काय भैया? हमन इहाँ के बजे आए हन? के बजे हन? हाँ। 5-6 बजे ही पंचूराम। 5:15 बजे आए हन। 5:15 बजे आए हन। 6 बजे। 6 बजे। चाय पिए हन। लबारी दे देता हो। 6 बजे रोगहा तरिया डहर गे रहिस हे। माँ कसम सब झन। अउ देख ले अगर गोठ लबारी मारत हे। काय? ए! कइसे? 6 बजे चाय पिए हन। चाय पिए हन। तहन तरिया डहर गे हन। तरिया डहर गे हन। तहन ओती ले आवत रहेन ना। अउ तरिया ल काल बिहान ह बतावत हन ना। साला चोट्टा। क्या सब मत रहता था बे, मेरा गाँव का निवासी हूँ। काय? तरिया ले आवत रहेन। आवत रहे। ओती ला। ओती ल का होइस? आवत रहेन ना। हाँ। तहन एक झन डोकरी दाई का कहिथे? का कहिस? कहाँ जात हव रे कुंवर बोड़का हो कहाथे। का किसे? कुंवर बोड़का कहाथे। कुंवर बोड़का, देख ले दाई ददा हो। ओ दिन तरिया डहर ले आवत रहिस हे। त कुंवर डोड़का, त डोड़का के पाउडर ही ददा। अबे! काय? पंचूराम! काय? डोड़का ल पाउडर ही। त कराही म देथे, छन छन मन, छन मन, छन मन। ए, काय? ओसना नहीं कहाथों का? त कइसे ददा? कुंवर बोड़का की मतलब शादी नहीं होए कहाथे। अरे पानी वाला बेटा, कोन कुंवर बोड़का कहइया? तुंहर मन के उमर ह 35-40 साल होवत हे। हाँ। अभी शादी नहीं कराया। हाँ। है ना? अउ तुमन एती एती गली में छेल्ला मारथा, तुमन ला शरम लागथे रे, अइसे कहा। वो डोकरी हमन ला कहइया। कहइया? हाँ। अरे बाप के ते बेटा आज। हाँ। ते हाँ। महूँ बाप के बेटा हूँ। महूँ बाप के बेटा हूँ जी। हमन आज शादी करा के रहिबो। शादी? हाँ। मार जल्दी बुलाओ। हाँ। देखे जाए जो हो तो सुन ना। काय? वो हमर माँ तो एकदम सियानिन होगे गा बिचारी ह। सियानिन होगे जे चुन्नी मुड़ी झार गे बिचारी लइका का। का? काय? लइका के। कइसे? हमर दाई के। दाई के जी? हाँ। अउ लइका के समान हे। हाँ। हाँ जी। सियान ल सियान जइसे बात करथे। सियान होगे पंचूराम। हाँ। अउ लइका के समान रहिथे। अइसे का? पूछ ले कोई होवय। चल जाबो। चल जाबो जल्दी। ए दाई टूरी वो, जा। जबान संभाल के बोल पंचूराम। मोटर हो जाही मोटर। ए कोन गाँव हे? ए हाँ। दिमार। हाँ। दिमाग में जिमार होबे। काय? कइसे? अरे। काय? थोड़ा होश हाथ से बात करे कर। मैं होश हाथ से बात करथंव। मैं सादा सरबदा आदमी हूँ। का के हे? मैं दाई टूरी के के हे? मैं पंडित घर के लइका हूँ। हाँ। मैं जय जगदीश मराई 10-20 वाला हूँ। बे! काय? चल जल्दी। जल्दी चल दादा। ए दादा, चलो दादा, हमर बिहाव। बिहाव, बिहाव, बिहाव होही ना। माँ कसम सही बिहाव करबो। बस। होशियार निकाल के हमला जी। सुन ना। हाँ। ए पर आओ। काय? ते बड़े अस कि मैं बड़े हूँ? तैं बड़े अस। त मोर शादी पहिली होही। ए दे। समझदार नहीं हे एकर, दाई ददा हो। हाँ, एकर समझदारी के एक पैसा नहीं, माँ कसम, छोटे के बिहाव पहिली होथे। अरे। बड़े समझदार होथे। सुन ना। काय? मोर शादी होही। मोर शादी हे। तोर भाभी आही। हाँ। तोला रांध के दिही। रांध के दिही। कपड़ा लत्ता काछी। काछी। तेकर बिहान साल। हाँ। तोर शादी होही ता तलघत ल ना, हमर सियानिन दाई अउ सियान हो जाही। हाँ। त तोर भाभी हा, ओ हमर, तोर घर के होही तेला। हाँ, हाँ, हाँ। तरिया नरवा खेत खार जाही। खाही, हाँ, त जाही। मोर शादी पहिली होही। हाँ, त मोर घर के खेत खार जाही, हाँ। तोर घर के घर में बइठ के खाही। त मैं बड़े न हूँ। कइसे? हाँ। कइसे होही ओसरे? मोर शादी पहिली होही। मोर शादी पहिली होही। तैं बड़े भइया समझदार होथे। हाँ। नहीं होवय, चल पूछ ले। बड़े भइया रहिथे, समझदारी रहिथे ओकर तन में। अउ मैं छोटे हूँ जी, छोड़ न मोर बात ल। या। पंचूराम, का हे? तोर पाँव परत हँव भइया, हाँ। तोरे शादी 4 महीने रोक दे। ओसना नहीं होवय। त कइसे होही? फैसला दई करही। चल, ले देखे जाही, छोड़ ना। ये आ गेन। आ गेन। चल बला। ए, दाई टूरी, दाई के टूरी, नहीं कहा ना? ए, दाई वो! आना तोर मरना आवय जल्दी वो। अउ जांगर नहीं चले बेटा मोर। अउ जांगर नहीं चले लाला रे। अउ जांगर नहीं चले हीरा मोर। जांगर नहीं कुछ। जांगर नहीं चले कहाथे हमर माँ ह। जांगर नहीं चले कहाथे। हाँ। माँ कसम करबो नहीं, मैं गेड़ी खपाहूँ। रच रिच, रच रिच झूलही, देखबे हमर माँ ह। पंचूराम, बे! जांगर नहीं चले तो कर। हाँ। त मैं ना, मैं हा, ओकर बर गेड़ी अतौ के खपा देथंव। काय? अउ जांगर नहीं चले बेटा मोर, अउ जांगर नहीं तो चले लाला रे। काय? दाई हरे, जांगर नहीं चले कहिथे। देखत नहीं, रेंगत आत कइसे तेला? तैं जान दादा, हम नहीं जानन, हम हाँ। हैं? जाने, तैं जान। अब शादी पहिली मोर होही कहात हे। होशियार बनत हस। त मैं तो छोटे भाई नो हँव जी। त तैं देखभाल करबे। हाँ। हाँ। मोर शादी होही, तैं मत करा। अबे! दम धर ले भाई, बड़े भाई रे, पाँव परत हँव। वो पाँव परे नइ मिले। नइ मिले। महूँ शादी होही, मोरो छोड़ देबे धोखार ला। कइसे तोर हो जाही? ले रे, माल आवन दे। ले आवन दे। जांगर नहीं तो चला बेटा, जांगर नहीं तो चला। अब ये आगे हवय चौथा पन रे। अब आगे हवय चौथा पन गा। सही बात हे गा। जांगर नहीं तू। काबर कइसन चिल्लाथव गा, सियान सामरथ ला कहिथंव। दाई। अई का होगे बेटा? एक ठो बात हे भाई। का बात हे गा? हमन नहाय ल गे रहेन तरिया। हाँ। दाई वो! अई का होगे रे? अबे एती आओ। ओ टुरा ल बात होगे हो, बात। का झिनझिनी बात हे, का गठिया बात हे ते। मैं जानता था। काय? ए! काय? ते बार बार वो कोंटा म काय हवय तेम जाथस? काबर? काबर नहीं जाबो? एती सोझी म नहीं जा सके। सोझी म हन। हाँ। तोर का किथे रे? सोझी म ना, वो छाता हे। छाता हे। त का बात हे, अब्बड़ बेलबेलाथस गा, का बात, कोन काय कहिथे, दुखाही बन कहिथे। ना, हमन ला। हाँ। तरिया ले आवत हन दाई नहा के। हाँ। फ्रेश होके। तने एक झन डोकरी दाई नहीं। हाँ। वहाँ रंग रंग के कहा वो। काय कहिथे वो? वहाँ कुंवर बोड़का, कुंवरिया, डीड़, अउ रंग रंग के कहाथे। ए दाई वो! काय बेटा? एक टुरा लबारी मारथे। तरिया डहर ले आवत हन, हाँ। फ्रेश होके, फ्रेश होके मत का, दू नंबर के रहन का। बे! पता जी, बाद में काय सही बाद में, काल झूठ बोलथे ना, ना। हाँ। हमन ला गुस्सा आ गे। हाँ। गुस्सा नहीं करा बेटा। कैसे? क्या हम कह देथे वइसने का? ओ कहिया। ओ कहिया डोकरी हा। हमर शादी होना चाहिए। तेरी डोकरी छोकरी। ले बता। अतका जान जान बाढ़ गे हाँ। हाँ, दाई। का करथा ले बता। हम ना। हाँ। ढेकी कुत्ता। दाई वो। काय गा? मेर बड़ जान बाढ़ गे वो। अई ते बाढ़े बर बाढ़ गे, काई काम बुता ला घलो नहीं बाढ़ गे। मैं नरियर पेड़ असन फरथंव दाई। हाँ। नरियर पेड़ असन बाढ़ गे हंव। ततेक बड़ बड़ ढोत्था फरथंव। पार्टी फेंक दिए। पंचूराम। काय? मैं टेड़ा का फाटी फटका गे हंव रे। भाई। काय? सुनत हा बेटा हो। काय? तो एक काम बुता म जाव ना कहीं। अजीब बात हे दाई। अब हाँ। देख जान जान बाढ़ गे हा, कोन अपन लड़की दिही गा? देख दाई। जब तक शादी नहीं होही, तब तक कमावन नहीं। जब तक शादी नहीं होही, तब तक कमावा नहीं। काम करबे नहीं करा। काकर बर कमाबो? सियान सामरथ मोर बर तो कमा सकत। ते तोर सती हे, हमन सती। अपन सती। बड़ा बताए बगे, जनम ला दे हच, हमन के करम ला थोड़े दे हच। हमर शादी करबे, तब होने वाला बाई बर दाई वो। देख ले बहिनी हो, पोसत पोसत एकर दादा सिरा गे वो। बहिनी हो। पर चुंदी घलो झर गे, एकर मन के पोसाई के मारे देख ले। दाई हा, हमर दादा ऊपर के दाई हा, मुंडी हो गे, ते कैसे मुंडी। मुड़ ला उघार देथस? उघारथस वो। तोहरे मन सेती उघारथव रे, हाँ? अतेक जान जान बाढ़ गे हव, काहीं नहीं, हाँ? कमावत कमावत, पोसत पोसत एकर ददा सही बात हे, पंचूराम। हाँ? अउ ये मला पोसत पोसत यार मोर चूंदी सिरा गे हे। सिरा गे। हमर शादी होना चाहिए। होना चाहिए। अब तोर शादी करे बर हे। हाँ। तोर ददा ह लगत रही ना साहूकार। हाँ। तेकर घर जा। साहूकार घर? हाँ, मोला मोर नाव लेबे भेजे दाई हा। तोर नाव लेबो? हाँ। अउ नहीं दिही ता? नहीं दिही ता नहीं सका। मोर दिमाग एकदम खराब हो गे। काबर गा? वो साहूकार ल फेर मार। या। ए दाई वो। का हे बेटा? हाँ, मोर शादी ल कैसे वो? मोर दोनों झन के संग निपटा दे। ए दे, दे बात, हमर दाई कत्ता एकर नहीं होय। हमर दाई, पंचूराम, हमर दाई गोठना, हाँ। मोला ननन लागथे रे। हाँ। हाँ। का लागथे? ननन लागथे। बे, काय? आने लागथे नहीं कहाथे, नना लागथे कहा साले। का लागथे? नना लागथे कहा। आनंद लागथे कहिथे यार, आनंद लगिस ना। उसने कहा ना। ऐसे, हाँ। जावा बेटा, जावा, जावा। मैं दसरहा छुड़े हंव, त हमर दाई गोठा मोला ननंद लागथे। काय? चल, चल, जल्दी चल। चल रे लुलू। पंचूराम। काय? हमर बिहाव होही रे लुलू। अबे! काय? अभी बिहाव च नहीं माढ़े, अब बिहाव होही। पंचूराम। काय? लाड़ू छोटे छोटे बनाबे बे। काबर? डोकरी मन नहीं चाबन सके रे। चल। काय? जल्दी चल। अउ दाई से अउ सलाह लेथन एक ठन। अभी नहीं गे हन, बने सन बने हे। बता ना। असन बिगड़बे ना, त बात बिगड़ जाही। ए दाई वो, उठ, उठ, आई, का हो गे गा, का हो गे? अउ दाई वो। का बेटा? हमन ला मिल जाहे। हाँ। तब बाजा वो। आइस, बाजा लगा हा, रूजी लगा हा। बैंड बाजा। अभी खोजे से नहीं है, तब बाजा कैसे मार? सौदा करके आबो दी। चल, बाद में खोजबो। नहीं, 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 नहीं खोजन। या। अब भीतरा भील बात हे। काबर सब सेट हो गे, तब बाजो भी लगाबो। दाई वो, काय बाजा लगाबो वो? आई, आजकल गड़वा बाजा शोभा आथे। बैंड बाजा वो। हाँ? बैंड बाजा ढमक, ढमक, ढमक बाजे। काय गा? त मैं ना, हाँ। गड़वा बाजा देखे हमर डहर। हाँ। वो कैसे बजाथे? हाँ। दिक दाकर दिक दनक, दिक दाकर दिक दनक, दिक दाकर दिक दनक, इदनक, इदनक, इदनक ऐसे बजाथे। वोसने बाजा लगाबो दाई वो। अरे लगा ला बेटा, तोर शौक हे त। दाई, काय गा? ये टूरा कोनो दिन में गाड़ा बाजा में जातिस का वो? जात रहिस ना, बचपन में जात रहिस। कैसे? अरे, कोनो दिन में उसने जात रहे का? हाँ, हमर दादा परे नहीं जाने उसना ला। हैं? मगर उसने लगाबो हम देखे हन। हाँ, चल लगाबो बाद में। दर, दर, दिक, दिक, दर, दिक, दर। बजाथे यार। त हम देखेन भाई, तेला बोलत हन हम। चल। काबर? टक, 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 टक। काबर? वही तो खड़ा है। टक, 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 टक करथे। अबे चल। काय? ले चल। चल जल्दी चल दादा। काय? पंचूराम, ले जल्दी चल। चल चिल्ला। पंचूराम, देख, एती थोड़ा दूसर राज हे। हाँ। खोजे जाबो। हाँ। सामान आवे ओसने। अरे पहली साहूकार ला बला। साहूकार कहाँ हे? बला ना। हाँ, पैसा नहीं है जी। ता? तो ओसने नहीं कहते भैरी पोथी। आपको पोता नहीं है? अबे! काय? काय? पता नहीं कहिथे, पोता नहीं कहिथे। काय कहिथे? पता नहीं है कहिथे। बने कहिथे, दे देता हो, पतंग नहीं है, पतंग नहीं है। हाँ, पतंग उड़ाबे जा। काय? उड़ाबे जा ना। कहिथे यार। चल, जल्दी बला। जल्दी बला। भाग पर। साहूकार ला बलावंव? हाँ। हम तो चिन्ह डरे हन, जानत हन। चल बला। अबे साहूकार ने का बे? पैसा समान पैसा उठावत हन, त बे शब्द से नहीं बोलबो त का मीठ मीठ गोठियाबो। हाँ। काय? ए साहूकार नहीं हे का ऐसे कहिथे? हाँ? ए साहूकार नहीं हे का कहिथे? ए? साहूकार नहीं हे का? पंचूराम, वो डेढ़ी देबे ते फोकट हे बे। अरे। काय? काको जग पैसा उठाबे त का फ्री में दी? फ्री में नहीं देवय। हाँ। वो कहते बे शब्द बोलना बे। अरे। समझता रहे तो काय? तोला ना। हाँ। नहीं बोले लागे त मैं बलावत। नहीं बोले लागे? ए साहूकार नहीं हे का गा? मोर को, मोर। ओ रे, गरवा ढिला गे नहीं हे। हाँ, आ ना। सारा बेटा मर्डर करहूँ। आ ले। देख ना, कोनो रे गरवा ढील हो गई थे। आ ना रे। भाई। अनर पंचूराम आव रे। देखत हंव साहूकार ला। ए दादा, हमर बिहाव होही पंचूराम। ए दादा। ए साहूकार नहीं हे का? बोला जी। या। जल्दी आ दादा। ते तो गरवा ढीले बर हमन रउत बना दिस। वो एक ठो रउता असन दिखथे, रउता ह। का बाबू? आ ना दुइहाँ तोला। कइसे? 1 किलो दे देबे, घर में पहुंचा देबे। हमन ला। हम नहीं जाने। अरे, दिया तो। काय? दिया, दिया। काय, पंचूराम? पाँव पर। पाँव पर? वाह। साले मोर उम्मर भर पानी परे में। माँ कसम, काकरो पानी परे जी, सब बड़े बड़े मोरे पाँव परथे। अब ये पाँव परही, नहीं जाना भाई। अबे। पाँव परे लगही। हाँ। होथे समय में पाँव पर लेथन, देखे जाही। पाँव परत हँव मालिक। पाँव परे के जगह रे। हाँ? इही पाँव परे के जगह हे। ए दादा, पंचूराम। का हे? आ तो। का हे? वो पाँव परे जगह नोहे रे। बे। नोहे। मैं अंगठा सन गुदगुदी लागिस हे। त मैं कहिथँव नाके पाँव परे रहेंव दादा। बे, हाँ। का हे? कइसे? सुन ना साहूकार। हाँ, का हे बता। हमन ला पइसा दे दे 20,000। हाँ। अउ चार पाँच खाली धान। हाँ। शादी करवाबो कहत हन गा। अच्छा, शादी करवाहू कहत हन। हाँ। ठीक हे, काबर का तो, हाँ। तोर बाबूजी रिहिस ना? हाँ। वो अंधियारी अंजोरी लेगत रिहिस बिचारा हा। हाँ। वो खतम हो गे। हाँ। आय ना? खतम नहीं होय रे। ता? मर गे गा, मर गे। एकेच बात हे दादा। कइसे? हाँ। आय। तब तुमन लइका लइका आय हव। हाँ, हमन लइका आन। त मैं अइसे कहिथँव। हमन लइका आन। हाँ। लइका आन हमन ना। हाँ। तोला हमन ऊँच हन धुन छोटे हन तेला बताओ। त ऊँच हन त का हो हमन दादा? लइका कहिथे। ऊँच हन त कोई बात नहीं रोगहा हे। पठवा। जतकी बड़ हे रोगहा। देख एकर औकात ल कतका हे तेला। चल। त मैं अइसे कहत रहे। काय कहत रहे? अउ तोर घर सियनहिन ला, हाँ। नहीं, आज बुला लेते कहत रहे। आजकल काबर लइका लोग ला दे दिए पइसा का, कोनो जगह जुआ खेल दी। एती आओ। कइसे? हमर घर सियनहिन ला बला ले कहत हँव गा। अउ तोर सियनहिन जियत हे धुन नहीं। बात के बात हे, हाथ बहिनी हो तुमन। त मोर सियनहिन से तोला का मतलब हे गा? हाँ? अरे मोर सियनहिन से तोला का मतलब हे? हमर दाई ल बलाबे कहत हस। ए, हाँ। ते बात हे। तोर दाई जियत धुन नहीं जियत, ते पूछत गा। हमर दाई ह, हाँ। मर के देवता हो गे। देवता हो गे। गणपति सेवा मंगल मेवा, सेवा से सब विघ्न टरे। तीन लोक 33 कोट देवता, द्वार खड़े सब अर्जी करे कि जय जय। वाह। काय? ओकर माँ देवता हे। हाँ। हाँ, आरती कुंज बिहारी के, गिरिधर कृष्ण मुरारी के। ए, ओकर दाई देवता हे। भाई। हाँ, मर गे कहे गा। हाँ? मर गे हमर माँ, हाँ कहे। हाँ। खवा रहे हमर ना, हाँ। हमर दाई बला चला गई। हाँ। जा, जल्दी जा था। जल्दी जा पंचूराम। जल्दी आवा मैं। हाँ, जा। दे, दे, ही जाती है। हैं? ही जाना। रा, रा, पंचूराम। कइसे? अउ धान पान ला मांगने ना। मांगे हो ना? कतकन? पाँच खाड़ी, पाँच खाड़ी। पाँच खाड़ी धान मांगे दाई ददा हो। अउ पाँच खाड़ी कुटवाबो, अउ सेठ के खवाबो। अरे! काय? जा तुमन वापस जा भाई। का? दादा, पंचूराम। ओसना नहीं कहा गा। हाँ। अरे, पाँच खाड़ी धान ला देबे ना, हाँ। त खवाबो। कुटवा के चार झन ला नेवता म खवाबो का? खवाबो का? अच्छा, अइसे ते आने समझ, हाँ, समझदारी ओकर संग नहीं। तुहूँ लेवत वो कहा तो। हाँ। अच्छा, अइसे का नहीं? चल, जाता मैं। ले जा बलाक नानक बाबू। ए दाई नहीं समझ का वो? आई, आगे मोर दिमाग खराब हो गे। आगे का? हाँ। दिस पइसा कौड़ी? नहीं दिस। कइसे का? तोला बलाथे। आजकल के जमाना बेटा हे, आजकल दारू गांजा के दिन आ गे हे। हमन का दारू पीथन? जुआ जाड़ी के दिन आ गे हे। हमन का जुआ खेलथन? ओइसे नहीं कहत हँव गा, ते एक झन नित्ता हे, हाँ। केउ झन तो देखत हे तो यहाँ दे। हैं? ए दाई वो! काय गा? हमला दारू गांजा के नाम लेला। हाँ। त सेठ ला ठठा दूहूँ। या। अबे! काय? ते कइसे एकदम बैकूफ लइका हस गा? चल। कइसे? चला जल्दी आ। ओइसे नहीं बोला बेटा। नहीं बोला वो? हाँ, चला। दाई वो? काय गा? हमर बिहाव होही न वो। हाँ बेटा, बिहाव होही रे। अउ तोर बहू आही न वो। हाँ, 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 चल। हमर बिहाव होही रे लुलू। झारा झारा नेवता हे सब झन ला माँ कसम। झारा झारा नेवता हे। मोर घर आहू झन, अउ तुँहर घर खाहू झन। खुश रह। हव। लइका मन ला भेजे रहे तोर करा। हाँ, ए मन ला भेजे रहे। मैं नहीं मतलब के बतावत हँव जी। मैं कहा था। उसने नहीं मत सगा सोदा ला। ए मन लइका लइका आए हे। हाँ। भले बाढ़ गे हे। हाँ। लेकिन आजकल जगह जगह भट्ठी जानत हस, तहूँ सुने होबे। अब जानत हँव तो तभो ले भेज दे रहे हँव लइका मन ला। हाँ, बने कहत हे, जगह जगह भट्ठी हे दाई ददा हो, अउ घर घर में तिहाँ छट्ठी हे। छट्ठी में बिल्कुल भट्ठी। आओ, आदि में तू कहा था ते, हाँ? अरे, तोर बेंग मरई कभू नहीं छूटिस रे, गड़वा। अरे, वाह। तू कहा ते बने बात है, जगह जगह छट्ठी तक है, भट्ठी तक है, और छट्ठी तक, वो बोलत हे, सही बोलत हे। सही। त ये लइका मन के शादी करहा कहिके पैसा बर भेजे रहे। हाँ, ठीक है, कोई बात नहीं, काबर तुमन तो पुराना ऋणी हो, सियनहा लेगत रही, नानत रही, त कतेकन के जरूरत है? कतेकन उठाबो का? 20,000। अउ सुन ना, हाँ। नहीं देबे तब वो देबे। नहीं तो होगा। देबे तब वो देबे। दोहुच कहा था, मैं कहीं बोलत थोड़े हैं। नहीं, नहीं दो हिम्मत के भी। हाँ। ये दे दे, लइका मन उतावला हो हे, बिहाव करबो कहिके। ये दे, तोर हाथ में देवत हंव, ये 20,000 है। अब कइसे कहिथे, हाँ। बिहाव करबे तभे हमन काम बूता करबो। अरे कहा तू, कहा ते लइका मन ते सही बात है। आजकल शादी करबे ना, त अपन अपन पोसे बर डर में काम करही। चला। अब धान तो बोले घू। धान तो पाँच खाली बताएगा। ले ले, कल लेके चलबे, काबर नौकर नहीं आए बाबू। हमन लेगा नहीं, भेजवा देबे। ले भेजवा दो, कोई बात नहीं भाई। हाँ। ए मालिक। हाँ। हमर दाई ल बलाए हस। हाँ। सियाने कहिके। हाँ। अउ तोरो दाई ल बला के पैसा देबो हम। डेढ़ी देवत, नहीं तू नहीं देवन। देन हमर दाई ल बला लीस। तोर दाई आही तब पैसा दे हम। त तोरो दाई आही तबे पैसा देबो हम मन ह। चाहे भले नंदिया म गे रहा। हाँ, या। चला। उल्टे चुल्टे रेंगथस रे बाबू ते हरे। ये दिया तो। हाँ, मैं उल्टा नहीं लगा गो। चला, पापा साहूकार। कहाँ जाबो? ले जाओ बेटा। चला, पापा ले सियान के का? ले जा। कैसे? अब पापा लगथे। त नहीं परबे बेटा। पापा था। ससुर। तो पापा ले। ए मस्त, ए मस्त। हाँ, कैसे ते शंकर भगवान आज? अरे, आशीर्वाद बता बेटे, देख ना, पापा था, त ए मस्त, कैसे शंकर भगवान है? बड़ा अरे, तोर बेटे है। तोर संदेशा, चल जा। तोर संदेशा का। हाँ, देख ना, रोगहा नानचुन मुख हे, दखी चाकर मुख हे। ओकर बल ज्यादा हो गे, अउ पैसा तो दे हाई मला। एती आ तो। काय वा? ये पैसा कोन धरहा? ओ पैसा लोला दे। ये लेगा, पंचू। काय? ये ले। अउ बने चेता दे रहा। सुनत हस बेटा। आजकल हेलो, रामचरण। शहर में ना, रामचरण, आओ जल्दी। थपरा दूं। शहर में आजकल कई झन एती घूमत रहिथे अउ लपर लपर। आई दाई वा। संग म जाबे, पदोबे मत। हैं? संग म जाबे तो भैया ल पदोबे मत। ए दाई वो। काय गा? मोर बिहाव होही ना वो। हाँ बेटा, बिहाव होही रे। दाई। हाँ। मोर बिहाव होही। ओ तो आही, भाई बहू आही ना वो। हाँ बेटा, बहू आही गा। ओ आही रात रात। हाँ। राना। काय? तोर बहुरिया आगे तब वो। हाँ? तोर बहुरिया आगे। वही ला त कहिथे रे, बहू आई तेन दिन लहू आई कहिथे बेटा। हाँ? अब बहू आई खा दी थी, नहीं दी, हाँ। का करो, सब फारे रही है। ऐसे? नहीं, हम दाई वो, ते का चिंता करथस वो? बेटा, बहू रे, केउ झन के बहू देखबे तो, तैसे होइसे रे राड़ी, तैसे बोला होइसे रे समझा वाला। हाँ। बोला समझा भाई रे, ऐसे कहिथे। बोला समझा वाला, बोला। बड़ा बताल बेटे। जावा। चलो। दादा। दिल लगा के जाहू मोटर गाड़ी ज्यादा, ज्यादा लपर लपर नहीं मारे। या। अच्छा? हाँ। बिहाव होते करते, अउ का तोर बढ़त का? देख बेटा, पैसा दे, दाई। के दे दे। अब देख ले कान मन के। लपर लपर मत मार भाई। कौन जगह? ऐसे, ऐसे, ऐसे। लफर लफर? ऐसे, ऐसे। हमर दादा पर नहीं जान लफर ले हम। सुना था, पैसा कौड़ी धर के जाता, गाड़ी मोटर में चघा ना। हाँ, दाई। देख के आजकल चोरी हारी होथे। ले चल जाथन। हाँ, जावा। ले जाथन दाई वो। ये देख ले। ऐसने होना चाहिए वो लइका मन ला। अब बुला के। खुशी रह बेटा, चिरौंजी खा ले। दाई वो। काय? महूँ ल पाँव परे लगही वो। नहीं रे। मोला पाँव परे नहीं आवे वो। देख ले, मोर मुंह तहाँ रेंग दे रे। ए, पंचूराम, मोर सती पाँव पर देन यार। भाग। काय? पाँव परत हँव दाई। दूधे खा, दूधे अचो बेटा, हाँ। बहू बने बहू नानबे रे, सुग्घर अकन। देख दाई। हाँ। दूधे म खाबो, मही म चबो, अउ दूध नहीं मिलही त भैंसा गोबर ला खाबो। देख ना, ले जाथन वो। चल पंचूराम, चल। जल्दी चल भैया। चल। चल, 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 चल। ये तो देख ले भैया, रात दिन उसने नहीं हमरे। चल जल्दी चल। डरनर, हमर, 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 हमर बिहाव रे लुलू। हाँसा मत। बड़ा बताल बैठे हे। हे, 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 हाँसा। भाई! काय? ओती काय करथे? हमर बिहाव हो यार। चल जाबो, कोन डाहन जाबो? पंचूराम। काय? मग्गा लाड़ू लाबे रे, मग्गा लाड़ू यहाँ पर बड़। कोन डाहन जाबो? कोन डाहन जाबो? हाँ। जेती दहेज मिलथे ना, हाँ। रायपुर राजधानी में जाबो। नवा राजधानी में? हाँ, काबर? करोड़ों, करोड़ों में। हाँ, उहाँ पलंग अउ गोदरेज, काय गोदरेज, अउ वही हे वो दीवान, वही स्कूटी दे, गुर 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 चलाहूँ। काय? कैसे? चल। चल जल्दी चल रे दादा। चल, चल, चल। हमर बिहाव होही। रे। सब रजहा रजहा नेवता हे, माँ कसम मोर घर आहू। एती आ ना। अरे बाजा ला लगा ले बाबू हो। ओए। बाजा नहीं मिले, बाजा लगा ले रहा गा, पहली चला। पंचूरा। हाँ। बाजा नहीं मिले धरा जी। ऐसे का? बाजा लगा ले, माँ कसम। हाँ, बाजा लगा ले। पहली एडवांस में। अउ कैसे बाजा लगाबे चलते जान भाई? गड़बा बाजा। अउ ते ऐसे बाजा मत लगा भाई, ढम्मक ढम्मक ला। ले चल। काबर वो ढम्मक ढम्मक ला? चल, चल। आ बाजा वाला जा, जाबो। जा। ए बाजा वाला नहीं सुनत का जी? नहीं सुनत का जी? काय जी? का जी की? काय बाजा लगो? गड़वा नहीं का वहाँ? गड़वा बाजा लगा। गड़वा बाजा नहीं, बेन बाजा है। मैं लगावत हँव यार। ए गड़वा। ले ले बता दिया। गड़वा। अरे गड़वा नो दादा, गड़वा बाजा बजाथन। ओसने बोलना। हाँ। ए गड़वा बाजा वाला। काय? कतका म लगबे? कतका म लगबो? हाँ। के तारीख बरे? 32, 32। 32 तारीख होथे। थपड़ा म काय ला रे? देख ना यार, वो 32 तारीख होथे, एक तो 31 अउ 1 होथे। हाँ, तो उसने कहा था। वाह रोगहा, 32 तारीख के। 1 तारीख के वो पार, 32 तारीख। बस, हाँ, 1 तारीख हो जाथे। 31 तारीख को पार। हैं? कतका म लगना हे लग। ले बता न बाबू, ले बता, बता। ते बता न यार। हमर गड़वा बाजा के 5500 दे देबे गा। 5000? 500। 550 कहाथे। पंचूराम, हाँ। 550 कहाथे। हाँ। रात रात जादा होवत हे, जादा होवत हे। हाँ। राम हे, वो 5500 के हे। मैं 6500 दूहूँ। 6500 दूहूँ। 6500? तहूँ बजनिया आज। ले हो गे बाबू, कोई बात नहीं है। अरे, हैं? अबे, अरे, 5500 ज्यादा है कि 6500 ज्यादा है? 6.5? हाँ। ओतका में का जी? भाई। काय? 5500 कम है। कम है ना? ता। ले ओतके देबो अब। हाँ, ले हो गे। हो गे। हो कर बाजा बजा तो। हाँ, ले। ले, चल। हाँ, चल बजा। ला, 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 ला। ये गाना गाई तो। सुन ना। ले सुनत रह, गाना का ठा गान बाबू। ऐसे बाजा बजाहू। हाँ। तब पूरा जनता आने हमर सगा सोदर मन, पंचूराम, सगा सोदर निमंत्रण दे देबे। हाँ। हाँ। जाने, सगा सोदर मन निमंत्रण दे दे। हाँ, देवत तो हन गा। काबर आही हमर घर में? हाँ। हाँ, सै मोर, सै मोर लागे। चल, बजावा जी। ले बजा के देखा देथन। ले बजावा, चल। हाँ, ले चल। चल बजा। तुंहर बाजा मोला पसंद नहीं है, काबर? ये थोड़ा अलग ढंग से चलत हे। बाजा लगाहूं मैं, हाँ, दिक दाक दिक दनक, दिक दाक दिक दनक, ऐसे बाजा लगाहूं मैं। ऐसे बाजा लगा, हाँ, गड़वा बाजा चलथे। चल। दिर दार दिर दिगिर दाकर, दिर दार दिर दिगिर दाकर, इर दनक, इर दाकर, दिर दनक, इर दाकर, दिर दनक। हाँ, ऐसे बाजा लगा। ना, ना, सारा भाटो। सारा नाच नाच भाटो कई पर रिसिया के। भाटो मन ला के, भाटो मन ला। नाचन साला भाटो हो गई जी। रोगहा ते का चिढ़था छे। देख लो यार। अरे। काय? तो लागथे को वैसे नहीं लागे। मोला कुछ नहीं लगे, पंचूराम। सुन ना। मैं ना। अब बाजा लगा डरेन। काय? हाँ नहीं। हाँ। अब कोन डाहन जाबो? कोन डाहन जाबो? नया राजधानी जाबो। चल, जल्दी चल। जल्दी चल। चला। चल दादा, नया राजधानी जाबो ना। ले, एक ठे गाना गा। काय पंचूराम? गाना, गाना। काय गाना गावंव? पंचूराम? काय? इकर बल जादा होगे का रे? अरे! ए खपला वाला दे, खपला वाला ला, खपला वाला ला। रोगहा के बल जादा होगे। देख ना, अउ बेटी मास्टर ला देख, बेटी मास्टर पप्पो, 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 पप्पो बजावत। देख ना। अरे! तो ढंग से बजाय कर बे। सुन ना। अब फेंडो मास्टर हे। चल ना। काय? गाना गा एक ठो। गाना गावंव? रात की जान दो। कामा जाबो? रेल में जाबो। हाँ। ए दे सिंघल गिराही रे, गाड़ी रो रे। काय? ये मजा नहीं है। ये मजा नहीं है? हाँ, हाँ। त कोन मजा आथे दादा? हाय। कोन? हाँ। हमर वाला गाना गा ना, हमर वाला। हमर वाला? हाँ। हमर वाला सेम के? हाँ। अब तिही गा ना यार। हाय। तिही गा। ले ना ते गा ना। हीरो होंडा मा तोला चघा, चल भागा। हीरो होंडा मा तोला चघा। पंचूराम। का हे? अब कोन स्टेशन में आए हन? आगे न हमन तो। आगे हन? हव। नया राजधानी आगे हन? हव। साले मोला जोर से भूख लगत भैया, माँ कसम। ए, दादा। अबे! लइका झिन ले आए रोगहा, नाश्ता पानी खवाना चाहिए। का लागत हे? हमला जोर से भूख लगत पंचूराम। सुन ना। हम नहीं जा सकन दादा। अबे! सगा घर जाबो तिहाँ नाश्ता करबो। आज बर मैं, त काल बर तैं। तोला लागथे को पैसा? मोला काहीं नहीं लगे पंचूराम। काबर? मोला काय लागही जी? हम तो नहीं। सगा घर जाबो तिहाँ नाश्ता करबो। सगा घर के जात ला मोर जीव ह भगवान घर चल दिही भूख में। अउ सगा घर जाबो त नाश्ता करबो। जरूरी छे। हाँ। सही मा। हमर पेट हे डेट के पिरावत हे। ए, दादा, दादा। अबे! काय? सही पिरावत हे। सही पिरावत हे। काय देख ले। साय, साय। साय, साय। चल होटल खोजबो, चल। पंचूराम। काय? साय बने हे त साय, साय लागत। अबे। काय? चल जल्दी चल। कैसे? होटल वाला खोजबो। होटल वाला खोजबो? हव। बने का होटल वाला खोजबो? ए दादा, हम नहीं रेंगा सकन पंचूराम। ए लिखाय होटल। ए लिखाय हे। ओ दे, ऊपर में। नीचे के हरे बे। हैं? नीचे के हरे भाई, हाँ। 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 दू ठो कुर्सी दे दे। जय छत्तीसगढ़ होटल। कुर्सी। सनत जोशी। सनत जोशी। जोशी नो हे, रोगहा भिखमंगा गोतियार आय, वो भीख मांगथे। अबे! हाँ, काय? इहाँ कई झन जोशी त कुदाही रे। नहीं हे, नहीं, मत रहा। तुमन रहिहू तभो नइ आन कहि दुहूँ। जल्दी से ला, जल्दी। जल्दी से लावा। हाँ। अरे, ये बे होटल वाला। पैसा रखे हन, गरम हे। त ते का के, अबे होटल वाले कहाथस। कोन किहिस हे? ते ह। रा, रा, आव, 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 आव। ए जगह आव, ए जगह, ए जगह आव, ए जगह। ए बे, आ ना, ए जगह आव। कोन किहिस हे? ते ह। कइसे कहे? अबे होटल वाला हे। सच निमन बताओ, कोन किहिस हे? ये बोलत हे, बे होटल वाला के हस के। तैं पहिली शब्द बोले हस बे कहिके। ए, हाँ। तोला तमीज नहीं बात करे के। तोला होश नहीं हे बात करे के। साले लफरहा। लफरहा कहीं के? लफरहा गतर। रोगहा। चल। ए, होटल वाले। नहीं। क्या बात है जी? क्या बात है? पंचूराम। का है? होटल वाला तीन गोड़िया गाड़ी में चलथे का, ठुठुआ हे का? रोगहा उठत नहीं हे। उठे, उठे हे। क्या बात है, बोलो ना। हाँ? क्या बात है, बोलो। झिनझिनी बात है उनको। क्या बात है, बोलो ना। वो झिनझिनी गठिया। ए होटल वाले। हाँ। ओ मोर छोटे भाई नाश्ता करहूँ कहाथे, भूख लगा। नाश्ता करहूँ कहाथे? हाँ। अरे, हमारा नौकरानी नहीं आया है। देख, वेतन लेने के लिए सवेरे से आ जाता है, गिराहक आया है तो नौकरानी आया नहीं। आते होंगे, आते होंगे। ऐसे का? हाँ। अउ खोरसी उरसी लगा ल का? तुम्हारा नौकरानी को जल्दी बुलाओ। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अरे, अरे। सुन ना। काय? होटल वाला नौकरानी रखे। कैसा? हाँ? नौकरानी। एक नंबर के माँ कसम। अब्बड़ कन खाहूँ पंचूराम। पैसा ना लूस ली। कैसा? तो तुमन वेतन लिए के लिए सवेरे पहुंच जाते हो, नहीं, हमारे गिराहक आता है तो नहीं आते हो। हाँ सेठ, काय बता? अरे हमारे गिराहक आए, खुर्सी उर्सी लगाओ ना। ये नोनी हो, जात गिराहक आए कहाथे, खुर्सी लगाओ बहिनी, जावा। और ठीक से खाना देना, हाँ। नाश्ता पानी आए। ठीक है सेठ। और बिल मस्त हिफाजत के बनाना बिल को। हाँ, ठीक है सेठ। छोड़ना नहीं। हाँ। चलो जाओ। एती लगा, एती लगा। ए, पंचूराम। काय? यही मन होटल वाली है। अबे! देख, एमन तीन झन हे, हमन दुए झन। अरे, होटल वाली, होटल तो अस तस हे, मगर होटल वाली मन अच्छा। ए, दादा, काय? साले पैसा लुटवा देबे तइसे लागत। ये नहीं, आगे ही आग मारथे अपन। ए, होटल वाली। का ए? हाँ। खुर्सी उर्सी लगा दे बने बिचारा बर। ए, होटल वाली के साथ का ए? क्या प्यार से बोलथे यार। ए, होटल वाली। का ए? आप कुर्सी लगाइए ना। ए नोनी, एती आ त बहिनी। ओ ग्राहक आए ना, वो कुर्सी लगाए ल कहाथे, लगा तू। हाँ, हाँ, इसमें बैठ जाओ। हाँ, ठीक है, ठीक है। साला ऊंचा ऊंचा लग रहा है। हेलो, होटल वाली। हाँ, काई? इस जगह ऊंच है। हाँ। नीचे में लगाइए कुर्सी। हाँ, चलो फिर। अबे! नीचे में लगाइए, इसमें लगाइए, इसमें। इसमें आओ। पैसा देबो असल में। यहाँ पर आओ। कैसे फोकट है? जेते पैसा नहीं। का है? का कहाथन? का कहाथन? किसी से इशारा कहाथन? नहीं जानन दादा। या। तोर मुख सुनत हन हम, हाँ। अच्छा। हाँ। यो। काय दीदी? ओला मस्त भुलवार चुचकार के बइठार के खवा बहिनी, एती तेती मत कर। नहीं जाए, कहूँ नहीं जाए। हाँ, बने बने गोठिया ओकर से। साले भलवा सन मोटा हे वो तू। खाए हे होटल में रकम बिरंग के, धुतंग हो गए हे। बड़ देखो, इसमें निहल लग रहा है, ऊपर चढ़ा। हाँ, चलो। कुर्सी, असल में पैसा देंगे। क्या समझता रहता था, नान पैसा देंगे। इसमें रखो इसे, इधर रखो, इधर, इधर रखो, इधर, इधर रखो कुर्सी को। ले बैठ। क्या समझता रहता तू? या। काय? काय? कैसे? का हो गे? कुर्सी साले कैसे टेड़ेक बेड़ेक हे, उलंता है। ए, होटल वाली, इधर आइए। हाँ, काई? ये दादा रे, होटल वाली के तो क्या है, क्या प्यार से कोयली जैसे कुहू कुहू की बोली चलता है। होटल वाली। हाँ, क्या है, बोलो। कहाँ खोजे ल जाबो भैया? तब का दर मत आही रे। देखो, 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 देखो। हाँ, क्या है, बोलो। आपका होटल में क्या क्या चीज रखे हो? हमारे होटल में पूछे? हाँ? समोसा। तुमको बताने का जरूरत नहीं है, मैं भी पूछ रहा हूँ, ऐसा ऐसा को लाना। ए नोनी। हाँ, काय दीदी? वो ह ना खाही त खाही, अउ नहीं खाही नहीं, सोझ पूछ ले बहिनी, अउ एती तेती नाटक मत मारे। ओला खवाबो दीदी, केसनो करके। खवा बेटी, खवा। हमर मन के बिल बनही। खवा बहिनी, खवा। पैसा पाल्टी अन काट रावत हन तुमन ला। वो चिल्ला चिल्ला कहाथे, पैसा पाल्टी अन, हमू मन झोलबो। हाँ, झोल बहिनी, झोल। ये टुरी, एती आओ, तहूँ झोलबे यार। चला, तीनों बहिनी झोलबो। आपका होटल में आने के इतना लंबा लंबा रहता है, मिर्ची भजिया है क्या? है ना? है? हाँ। मिर्ची भजी या लंबा लंबा रहता है। हवय, हवय। है ना? हाँ। और आपका होटल में मोसा है, मोसा? मोसा नहीं कहे गा। है? समोसा कहिथे गा। हाँ, ओसने, ओसने है। हाँ। और आपका होटल में भालू साय है, भालू साय? भालू साय नहीं कहे गा। काय कहिथे? बालू साय कहिथे। तोर ददा परिया खाय हे धुन नहीं खाय तेला बता। हैं? ओला पूछत, ओला पूछत हे। हैं? खाय बर हे त सोच खा। पैसा, पैसा देना, ददा परिया उपटना। देख, देख होटल वाले मन के औकात ला। 2 करोड़ के नौकर, देख इसका औकात। हम तो 20-20 हजार पैसा रखेन, क्या समझता रहता तू? काय खाबे गा, बता तो तेहा। काय खाबो? हाँ? इधर आ, इधर आ, तुम लोग खाओ। हाँ, काय, क्या है? तुम लोग जानते हो, बात को समझते हो तुम। हाँ, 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 बताओ। समझदार है ना? आप लोग जाला बिली रखो, जाला बिली। वो छेदा छेदा वाले, इतना चौड़ा चौड़ा रहता है। जाला बेली नहीं कहे गा। हाँ। जलेबी कहिथे गा। हाँ, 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 जलेबी जल्दी लगाओ, जल्दी लगाओ। जलेबी खाबे? तेरा ना रन्ना। चल, जलेबी खवात हैं लोग। काय? जाने दो ना, जाने दो ना, चलो ना मेरे साथ। हाँ, चलो फिर। ऐ, खा ले, खा ले, खा ले। गोल गोल जलेबी ला खा ले। ऐ, खा ले ना। ये क्या है? कैसे करत हते हैं? दीदी, जलेबी के रसा सब्बो चुचवा गे या। का ओ? साले देख मरहा हे। अबे वो। बने करत बहिनी, बने करत। नाश्ता करे बर आए, तुम गाना गाए बर आए। अबे। काय? थोड़ा जगह देख के आए करो बे। बैठना तोर खुर्सी म जी। जाओ। अपन अपन किस्मत ताय, हमर करम में हम कमाए हन। ए, होटल वाली। काई? एती आओ। हाँ, बता। आप लोग इधर आओ, इधर आओ, या, इधर। या। हाँ, काय बता? इधर आओ, इधर आओ। इधर। ए वो टूरी होटल वाली। हजार पैसा धरे हन, का कमी हन का? छोड़ दी, छोड़ दी धोखर ला, छोड़ देबे धोखर ला। या। काय? बस। काय? काय? काय धोखर ला? छोड़ देबे धोखर ला। अरे बैठे हच खाली खाली, ए वो टूरी होटल वाली, बैठे हच खाली खाली। अरे संगवारी तैं हर मोला बना, तैं हर रोजगार अपन चला ले वो, तैं हर रोजगार अपन तैं हर रोजगार। समोसा सरहा हे, जलेबी लरहा हे, समोसा सरहा हे, जलेबी लरहा हे, रसगुल्ला सुखा हे, तोर रस में भरा हे, रसगुल्ला सुखा हे, तोर रस में भरा हे। अरे चाशनी मलाई वाला, चाशनी मलाई वाला। जमा दीदी। साले कोन डाले भठेलिया निकलथे दादा। अबे! काय? साले नाश्ता के लाज गुन नाचे लाज बे। ए देख मरहा हे दाई दादा हो, एक नंबर के देख मरहा हे माँ कसम, ए टूरा हा। मोर बर बड़ जाथे गाँव में। साले सब पैसा सिरवा दी जैसे लागत मोला। काला? अरे पैसा सिराही, देखे जाही। तब शादी कामा होही? कामा? हाँ। का शादी करे लगही ते? तेहा रोजगार अपन। समोसा गरम हे, जलेबी नरम हे, समोसा गरम हे, जलेबी नरम हे, तेहा रोजगार। तेहा रोजगार। ए नोनी, खा डरेच? खात हे। त जा बिल ला बताबे। हमर पेट तो भर गे वो। खा डरे। जा तो जा। खा डरेच नहीं? हाँ। ए, हाँ। ए होटल वाली। काय? काय बात हे? आ ना। काय, बता ना। देखो। हाँ? चलो ना, हम लोग पैसा पार्टी, हम लोग पैसा रखे हमारे यहाँ, चलो ना। तुम्हारे यहाँ? हाँ। पहले हमारी होटल के बिल को बताओ, उसके बाद अपनी घर जाना। ऐसे? ए नोनी। काय दीदी? सीधा वाला पैसा मांग। एती आ तो, एती आ तो। काय? अरे होटल के पैसा आपको पटाएंगे। हाँ। चलो ना हमारे साथ। नहीं जाएंगे। नहीं जाएंगे? हाँ, हाँ। अरे गड़बड़ खा गे रे, हम पैसा कल ये खा डरे। अरे जान हे वो देवैया, हमसे क्या मतलब? दीदी। ए, गोरी गोरी गाल हे। भैया, ए होटल वाली ना, ए होटल वाली। काय हे? एती आ ना। काय हे, बता ना। गावन दे ना। अरे गोरी गोरी गाल हे, अरे घटा सरिक बाल हे, अरे ओठ घलो चुक चुक ले लाल हे। कॉलेज वाली मोहनी के जाल हे। काय दीदी? जान बहिनी, पैसा मांग वो। वो तो कहाथे। हाँ। पैसा लो पटाही कहाथे। कोन हा? ओती बइठे ते ना। आधा देते ना। हाँ। ले जा बहिनी, ओकर जगह जा। दादा, जे खाते जाना हे। ओकर से ते जा दीदी, तोर से जमही। अइसे का? हाँ? तीनों बहिनी जाबो। चला छेकबोन, चला तो। आओ। कइसे कोंटा मोदे हे हाथ? का हे? हाथ गोड़ ला सकेले। तुमन कइसे आए हा तीनों झन, तेला बता। रेंगत आए हे। नाश्ता करे तेकर पैसा ल पहिली निकाल। मैं नाश्ता करे हंव? ते करे ते कोनो करे? ओकर जगह वो धरे हंव। ओकर जगह गे हन, तोर ओती जगह जा, ओती जा, ओती जा। चलाओ। जाओ। जात हे ओकर जगह, अउ अरे। जे ऑर्डर दे नहीं, तेकर जगह मैं जात। अरे, अरे, ओती जा ना, वो पैसा धरे हे ओकर जगह। ये अति आवत हे। ना, ना, ना। ए मन ला नहीं, दुनों झन ला हकराबो। अरे। देखो। टच नहीं करना, टच। ते जाओ। अरे जाने बात के फासला में जा। पैसा पटा। अधर। काबर अधर रहिंगा? ते ऑर्डर देस ना। उधर जाओ, उधर, उधर, उधर। जाओ, दीदी। अरे पंचूराम। बैठ जाबे, ते करबे भेजत। हाँ, दुनों झन। पंचूराम। काय? ए धुतंग ह का कहिथे रे धुतंग ह? रोगही अतेक रोठा मोटा हे धुतंग ह। बे! भूकू खाथे रे, भूकू। अरे सुन ना। भलवा काय? 20,000 होइस का, 20,000? तैं जान। तैं जान जी। माँ कसम तैं जान। अबे! हाँ, मोला भेज। मैं बताता हूँ उन लोग को। ओ धीरा। ओ धुतंग ला भेज, धुतंग ला। क्या है? काय भाई? खाए बेरा होत, पैसा दे, कोन देही का? छोड़, छोड़, छोड़। इधर आवा, शामिल हो जा तीनों झन। साले एक एक झन रहितिस त गोबर असन थाप देतेंव। अच्छा, हमला थापबे? कोन कहिथे? कोन कहिसे? नहीं कहेन दादा हम हा। त का कहे आज? नहीं कहेन हम हा। धुतन कहेस का? गोबर हे गरी असन मताहूँ। कैसे? पैसा देबे कि नहीं देबे, तेला बता। साले धुतंग आ गे रे। पैसा देबे कि नहीं देबे, तेला बता। दे ना, बता ना। मैं, मोला पेल मत। मैं नहीं जानंव, तू इतना धार हा। सुन ना, मोला इतनी मत पेल। अउ मैं पेलहूँ ना, तब कहाँ जाबे तेकर पता नहीं मिलही। चल तो आ तो। आ ना। बल्ला। आ तो। या, या, देख, देख, देख। ये जी, आओ, छेक आए। छेक, आवा। छेक, छेक। चार झन में नियाव करवा। हाँ। देखा, चार झन में नियाव होही। काबर? मैं तुम्हार होटल में खाना खाएंव। हाँ। अरे जो भी खाएंव। हाँ। मगर आर्डर मैं नइ देंव। आर्डर देवे के ना होथे। होथे धुन नहीं जी, सही बात हे। कोई भी आदमी बोल देथे, इसको ऐसा ऐसा दे देना, रेंग देथे अपन ह। बिल ला बना लेथे। त वो आर्डर देथे, ओकर में जाव ना। ये नोनी। बड़ा बता। ये कहात नहीं, ओकर जगह म जा कहात हे। जा ना। अउ वो कहात हे, ओकर जगह म जा कहात हे। आर्डर देल पकड़ना या बैठे। चल, चल तो आर्डर वाला जगह म जाबो, चल। देख ना जी, आर्डर वाला। एतिया, एतिया, एतिया। चल ले ला। मार, मार, मारन वो। कैसे? पैसा देबे कि नहीं देबे, तेला बता। खाए बेर तो होय, चेते आप देन पैसा पेमेंट पकड़ाओ। गबर गबर खाए शुरू। कतना होय, कतना होय? 20,000। दादा, 20,000 पैसा लट्टे पट्टे हेवे यो। धर नहीं, धर वो पैसा ला। देसने मोला बने राखे वो। ता, अब ये माला नहीं। अब जा। होटल ला खेद। अब जा, तोर कोई काम नहीं है। पंचूराम, इहाँ नाश्ता नहीं करन, नहीं करन केहेन। ए दादा, काय हे? ए दादा, ए दादा, तोर हथवा संभाल, हथवा ला। बस। ए दादा, काय पंचूराम? 20,000 ला सिरवा दे। हम नहीं जानन दादा, ते जान। हम का जानबो जी? टेम्पल देवा ले। काय? काय हे ले? अबे! काय? साले होटल में नाश्ता मत कर के मानथस। पेट भर खाए, हमार पेट तो दमदमा गे हे। दमदमा गे हे? हाँ। अउ शादी कामा होही अब? शादी ला ते जान। ते जान जी। घर में जाबे, इतना मार मारही, इतना मार मारही। कोन हा? तोला। कोन मारही? दाई मारही। दाई अउ हमर दू झन नोनी ते मन हा। ओमन कार में ओमन छोटे। छोटे छोटे ना हमर नोनी मन हा। हाँ। हाँ, त कैसे? अब दाई मारही। हाँ। त कैसे करबो? काय करबो त ते जान। फेर ते जान का? तै बड़े भैया ते बनाओ। देखे जाही। अबे! हाँ, कैसो करके बात तोला लागबे नहीं करा, देख पैसा। टालबो नु, दाई जगर। अब घर जाना है, पैसा सिरा गे। घर जाना है, पैसा सिरा गे, हाँ। त ते ना, हाँ। मोर बात मानबे तब बात जाबे। अरे, तोर बात माने के होही त मानहूँ। हाँ। अउ माने के बात नहीं होही त थोड़े मानहूँ तई जाता हो। एतिया, एतिया। ए ले, जा। सुन ना। काय? ते ना। हाँ। ते घर के जात ला। हाँ। ते घर के जात ला। हाँ। मोर डौकी बन जा। ए दादा। का कहिथे रोगहा हा? घर के जात ला मोर डौकी बन जा कहिथे। करम ला नहीं खाट रहे रे। पंचूराम। काय? ये फप्फे रे। बे! काय? ठट्ठा ठट्ठा काय? हैं? ठट्ठा ठट्ठा। ठट्ठा ठट्ठा के? घर ला जाना है, घर मा मार ला बाँचना है। बाँचना है? हो। त मैं तोर माईलोगन बनाओं। हो। त पंचूराम। कहे? कतेक दिन बर? घर के जात ला। घर के जात ला ते। हो। अउ जादा दिन रखबे त हम नहीं रहन। अरे, एक आध हफ्ता हो जाही। ए, रोगहा भात साग रांधेल कही त मरना हो जाही रे। रोगहा पसिया इंते बोहा जाही। बे! काय? कैसे? भात साग रांधबे। धोना मांजना करबे। हमला माईलोगन बन मोर डौकी कहिथे रोगहा। ए दादा, अउ सगे भाई दई हो। त कैसे कर डौकी बनहूँ? ये सोचना चाहिए, समझदारी नहीं है। जा। कैसे? घर के जात जल्दी। घर के जात ला बनहा। शॉर्टकट में। शॉर्टकट में? हाँ। हाँ। अउ घर में जाहूँ तहन? घर में जाहूँ तहन का कहबे? हाँ। हाँ, चल दे, दे, दे। डरा ना रन्ना, डर, डर ना। अरे घर के जात ला मार ला बचना है, माईलोगन बन जाथंव, का होही जी? एक दिन बर का है, घर में गेन, तहन भंग भंग ला उघार के फेंक देबो ये लेके। हमला का, चल रे लुलू, डरा ना रा ना, पंचूराम, पंचूराम। हेलो, हाँ, हाँ, 5 बजे। हाँ। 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 सोनिया गांधी जी। हाँ। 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 83, 84, अउ ये रोगही डोकरी ना, अइसे के झल्लारी पंचूराम। हाँ। अउ ये ना, जाते हैं, अउ कहो सोनिया गांधी मेर जाबे कहिके ना, अंदर के भीतरी में खुबे दे। अउ ये ना, जुआनी खाए के काय? डोकरी ना, जुआनी खाए के, जुआनी खाए काय रे? डोकरी, डोकरी दी, चाबुक, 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 चाबुक। हाँ? ये ना, क्या जोरदार दिखत। बस। ठक, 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 ठक। अब जोरदार दिखे यार, स्पेशल मोर बाई कस। हाँ, मैं जोरदार दिखत हँव। ठक, ठक, ठक। राम, एक कनी तो लागथे तो कुछ नहीं लगे का? सगे भाई, दे, दे, दे हो। अब हेलो। ना, तै बन जा मई लोगन के। देखत हस, ये दे। चल आन, ठक, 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 ठक। ले, चल, चल। ठक, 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 काय? सुन ना, सुन। ए, जाही। एला। काय? एला, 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 इसे। काला। सब बेर लगी ढाक ले, सब बेर उघरे तब तक ढाक ले। तुमन हे हाथ, मैं कहिथँव, उघरे तब तक ढाक ले, ये ले। सुन ना, अब ते बाई बन गे हस। माईलोगिन, माईलोगिन, माईलोगिन का? हाँ, माईलोगिन। बाई नहीं, बाई नहीं। हाँ। अब तोर नाव रखना पहली जरूरी। काय नाव रखबे? अब तोर नाव ना, हाँ। कलाकारिन। हमर ददा परिया हम गाना नइ गायन माँ कसम। अउ तोर नाव कलाकारिन कहिथे। पंचूराम। काय? मोर नाव? कलाकारिन। अउ सुन ना। हाँ। अउ नवा नवा कइसे रेंगथे? कइसे रेंगथे? हाँ। कइसे रेंगथे? नवा नवा निन मन गा। नवा नवा आथे गाँव में ते मन, हाँ। हाँ। कइसे रेंगथे? हाँ, बता। हम कई झन देखेन माँ कसम। हाँ। आथे ना? हाँ। ते मन कइसे रेंगथे बतावँव? हाँ। क्या समझता रहता था? ओसने रेंगथे। हम देखे ना ओसने। मुँह ल पही ढाक। त कइसे रेंगथे? हाँ। अब मस्त कनिहा ल मटका मटका के। मस्त। छी बहिनी हो, काकरो दुख दुख ला नहीं समझ। क्या जोरदार मेरा माल दिख रहा है। परत हँव दादी। खुशी रह बेटा, आनंद रह। कइसे ते शंकर भगवान दाऊ का गोठइन पार बटिते। कइसे? जाओ। काय? रोगहा। कइसे? ओती कार चल दे। मैं बने रेंगे हँव यार। रेंग दे नहीं। हाँ। अब घर में जाबो त काय कहिबे? काय कही? हाँ। मोर नाव पुरकारबे। हाँ, त कइसे? काय लेबे? ले। काय लेबे नाव ला? हाँ। घर में जाहूँ त तोर नाव का लूहूँ? हाँ। अरे पंचूराम! अबे! कइसे? ओसने नाव लेबे? कइसे? ते पूरा पाग ला बिगाड़ देबे। नाव असल लूहूँ, ए पंचू, वइसे कही। अबे! त कइसे? ए, नइ सुनच का हो जोड़ी, अइसे कही। कइसे कही, हाँ? ए, नइ सुनच का जोड़ी, अइसे कही। अई, नइ सुनच का घोड़ी। अब ओला भुला जाबे। हाँ। त ए, नइ सुनच का हो राजा, अइसे कही। नइ सुनच का हो बाजा, बुक, बुक, बुक बजाही। हाँ। आए। सुन ना। कइसे? अबे हो गे। हाँ। अब चल, अब घर चलबो। चल। जल्दी जाबो। पंचूराम। काय? 2 रुपया देबे। हाँ, बेंचा दूहूँ। नहीं, नहीं, हम नहीं मान, हमला 2 रुपया दे। हाँ, हाँ। हाँ। दूहूँ ना, दूहूँ, दूहूँ। हाँ, चल। दे दी, दे, दे, दे। दे भैया, 2 रुपया दे ना। हाँ, हम नकद लेथन। ले चल, दे बात, चल। सुन ना। हाँ। आ तोला कलाकारिन के नाव लिही, गाना पूछही त। हाँ। त ले ना, ठो गाना सुना दे। गाना सुनावँव? हो। गाना सुनाए लगही। हो। गाना सुनाए लगही। जल्दी, जल्दी, शॉर्टकट में। टाइम नहीं हो रहा। 6:30 हो गे रे। जल्दी जाओ भैया, जल्दी बुलाए। हाँ। आई हो। दूसरा बना लेबे राजा, दूसरा बना लेबे पंचू, दूसरा बना लेबे राजा, दूसरा। नइ हे मोर नोनी बाबू गा, हे मोर नोनी बाबू गा, दूसरा बना। चल, चलबो। चलबो जल्दी। पंचूराम। काय? अउ रात ला। हाँ। कोन ला? हमर दाई ला। सास कहिबे। का कहिहँव? सास। चाट रे। सगे मोर महतारी ला सास कहिहँव। पंचूराम। काय? भोगबे रे माँ कसम। देख ले दाई ददा हो, सगे महतारी ला सास कहिबे कहिथे। अब ले, जेला हमला पैदा के हे, तेला भोगबे रे पंचूराम माँ कसम। काय? अउ रा, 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 रा। अउ दू झन हमर छोटे छोटे बहिनी हे। पंचूराम। काय? अउ वो छोटे छोटे बहिनी मन ला का कहिहूँ रे? ननंद कहिबे। सारा बेटा मर जाऊँ रे, भीचे रे। पंचूराम। जा, जा। ओकरे जगह, ओकरे जगह। मोर सगे बहिनी ला। माइक मा, माइक मा। ननंद कहिहूँ। अउ सगे दाई ला सास कहिहूँ। भोगबे रे साला बेटा चुचरू मुँह के। अबे, ठट्ठा, ठट्ठा का, जा। दादा, मोर सगे बहिनी पीला पीला मन ला मैं ननंद कहिहूँ। ए दादा, माँ कसम रे भोगबे रे, रे। जाओ। काय हे? चल, ठट्ठा, ठट्ठा का। ठा, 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 ठा के देखे जाही। चल। जा घर ले। चल, चल, चल। ना, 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 डा, डा, ना रे, ना रे, ना रे। ए दा, आ गेन। आ गेन। हाँ। ए ले। अरे! कोलकी में बैठा था बे। मैं कोलकी में बैठा था। हो, जोड़ी। ए ले। अरे, बइठ मत, ए मेर खड़े रह। कोन अस बे? चोरहा साले। कोन अस रे? या पंचूराम। जोड़ी। उठ जाओ। कहाँ उठाओ? ए ले, जा उठ गेन। ए में रह रही हूँ। हाँ, ए में रहूँ। अब चल, आवाज लगाना चाहिए मोला गा। ए दाई, नहीं सुनस का वो? कोन आ रे? देखत हस? कोन आ रे कहाँ? ए दाई! ये नोनी। देखत हस जे टूरा ला? का बेटा बेटी का? आत वो, कोन चिल्लावत आत का बाप बस। फेर देवा। तोर घर दइजारो आए वो, दइजारो। जाने, जिन भूत हे, सब बैठे त सब्बे झन ला सब बैठे जिन भूत हे वो। सुनत हस नोनी? काय दाई, काय ओ? कोने चिल्लावत बेटी, जा कपाट ला हेर दबो। हाँ दाई, हाँ। गुदुगा कोना ते कपाट ला निकालत हँव। ए नोनी मन के ना। भैया हरय का गा? आँखी तक नहीं दिखत, आवाज ला पहचानत नहीं। बेटी? भैया मन हरय वो। तोर भैया मन आगे? हाँ। कइसे एके झन दिखथे वो? खुशी रह बेटी। कहाँ एक झन हरव गा? हैं? एक झन कहाँ हे? तोर बहू नाने। का करी डारेंव, का करी डारेंव। हे, चिपो, चिपो। बहू नाने हे? हो। त बहू कोन मेर छोड़ दे हस का? दरवाजा में हवय। नोनी? काय दाई? तोर भैया ह तोर हन बर भौजी नाने हँव कहिथे। हाँ। जावा लोटा म पानी धर लेवा, जावा नाना भौजी तोहर घर। हाँ दाई। ये नोनी हो, लोटा म पानी धर के आ बहिनी। चल आ, आ वो, ये छोटकी, आ। सगे बहिनी लग। हई। हई भौजी। इतिया, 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 इतिया। भौजी। इतिया नो दीदी। पंचूराम। हाय। ओ मला गोठियावन दो, डौकी डौका। पंचूराम। काय? भोगबे रे। सुन ना। अउ नइ भोगबे ना, हाँ। तहन तरिया डहर जाके पोकबे। वाह। नोनी मन आप पानी दे बर। सगे बहिनी रे। ता। इमे रह, इमे खड़े रह। आज बर मैं त काल बर तैं। अबे, ए मुँह ला उघारबे मत। दीदी, जा। चल जाबो अब। आ बहिनी, आओ। ये भौजी। आई ये भौजी। भौजी ओ। आई कइसन सुंदर दिखत, तइसे लागथे वो। ये नोनी। काय दीदी? मैं अब्बड़ सुंदर हे वो भौजी ह। चल आ जा पानी दे बहिनी, जाओ। मैं सुंदर नहीं हँव वो। देख तो भाखो नहीं ओरखत हे। ये छोटे छोटे बहिनी मन घलो भाखो नहीं ओरखत तेला। अउ जावन अउ तुमन ला गड़ियावा हो। आई भौजी। काय? तेल पानी। कस रे भौजी हो। आई, हमला भौजी कहिथे, ते भौजी रे। मोला भौजी कहिथे, देखत हस? तैं भौजी अस, तुन हमन भौजी अन। अरे मैं तोर भाई हरंव वो। ए भौजी। अउ तैं तो मोला वहा। ये कइसन मटमटाथे दई हा? भौजी का। अरे ते भौजी आज मोर सौत टूरी। ये नोनी, कइसे कइसे बा? मोर गोसइया के घरवाली सौत। वइसन नइ कहाय भौजी। ये भौजी, तो उसे पटक वइसना नइ कहाय। हाँ। अपन के ननंद ला वइसने कहिया। त? भौजी। भाखो ला तोर खाबो। एक कनी देख ना, रात कोन हे कइसे, वहाँ भौजी, त ते भौजी। दीदी। अरे काय बहिनी, काय हो? हमर भौजी अब्बड़ सुंदर हे, तइसे लागथे यार। वाह। तभे मुंह नइ ये गांव काकरो बहू नइ हे, तइसना हे वो। मोर अंजोर में ना, ए बस्ती में जगा जग बगा बग, जगा जग बगा बग। आई। ये नोनी। आई भौजी, त देखा न दई तोर चेहरा ले कनी। मिर्गी नाके तइसे लागथे। आई, हमर चेहरा ला हमर गोसइया नइ देखे, तुमन वा चेहरा देखबो कहिथव। आई देखा दे न दई। हम नइ देखा न या भौजी। आई देखा न या। ये नोनी। काय? चला देखबो ने एकर चेहरा ला। आई देखा न या। देखा न भौजी। आई देखा न या। देखा न या। भाई, तुमन खा तो। यार, कइसे मैं आ गे रे भाई बाप खाई हो? भाई डौका नहीं, भाई डौका हो। का भाई डौका, भाई डौका कइसे हे? और जान देंगे। टूरी मन नइ समझाय। तो नाम बता नहीं तो हो रे। भाई डौकी बना के दे, भाई डौकन होत का आया? या, या। कइसे भाई आगे टूरी हो? ओए भैया हे वो, दाई इसे कहिथे हो। आई, तो लुगरा पहिने हे। जा देख जा। अरे। ए दाई। एती आ तो, एती आ। काय? तोल काही नइ लागे रे लइका। ये दे। हमला मारही तान हम ओथे रोवत हन। ए दाई। देख ले भाई हो। काई कहियो ताने आए, एक एक रोग डरवा देथे, मऊ एकदम कलई लागथे हो। दाई वो। का बेटा? आंसू ल पोंछ ना वो। ए दाई वो। काय? देख दाई। हाँ। पंचू ना। हाँ। पैसा सिरवा डरिस वो। वही बात ला केहेंव ना तो मला। होटल में, होटल वाली मला देखिस नहीं। हाँ। त वो जान दे दाई वो। ओकर, अरे गदर मताही रे कि वहाँ चले। तो बाप पुरखा म देखे नहीं रे पैसा ला। तो मैं? ओला कहना। अउ ना। हाँ। पैसा सिरा गे। हाँ। त दाई, वो का कहिथे? तैं माईलोगन बन, नइ बनबे, ते डबरा में बोज बोज के मार रहूं कहिथे। तहन डर में बने वो। बेटा तोला रे। दाई वो। हाँ। जा पूछ। ये ला छोड़। काला? ये छोड़ ये ला। ये छोड़, आ छोड़हूं। छोड़ ना, नहीं, छोड़। ना वो। ये पंचू। बने। आए। एती आ तो। बने छोड़ ना वो। काय? अइसे। वो ओकरे सेती गे रहे रे, ओकरे से पैसा ई दाई वो लपर लपर मार के पूरा होटल में। ले लपर लपर, ले लपर लपर। देख, अच्छे चप्पल लगा। तो कहीं नहीं लगा। ए दाई वो। हाँ। ए दाई। काय? घर के चप्पल लावत हंव, काटहूं एला। ये बता, ये बता। काबर झगड़ा होत हे, एती आव ना रे। या। भाई, ये पंचूरा, नइ सकन दादा, ते थोड़ा कन के मोला रोटा। त ये तो हमन के काय ना का नाटक हे रे, हाँ, दुनिया भर के। इही पैसा सिरवा दिस होटल वाली मन जगा। वो कहिथे ते सिरवा, वो कहिथे ते सिरवा, चल। हाँ। पंचूरा। काय? माँ कसम ते बिल्कुल भोगबे रे, घर में जाबे तहन देखबे। सुनत हव? काय? तुमन गलती करे हो ना? हाँ। अउ तोहर गलती देख के लइका मन सीखही। दाई वो, हाँ। जतका गलती करे, दाई वो। सुनत हस बेटा? काय? ये चार झन दाई ददा बइठे हे, सियान, तेकर मन में माफी मांग लेगा, त गलती माफ हो जाथे। हाँ। जल्दी मांग, जल्दी मांग। माफी मांगे त लगथे। त नहीं लागही गा? नहीं मांगो त। हम सब लइका मन बिगड़ जाही। सब झन ला हाथ जोड़ के मोर प्रार्थना हे। का देथे? विनती हे। हाँ। माफी मांग, माफी मांग, माँ कसम माफी मांग जल्दी। माफी मांगत हन गा। जय हो। एती, एती मांग, एती। अच्छा, जल्दी, जल्दी। बोलो परम पूज्य गुरु बाबा की जय। हम तो माफी मांग रहे हैं। तो मांग। दू बेर मांग, तीन बेर मांग, चार बेर मांग। मांग रहे हैं तो। ले ना जल्दी, देरी मत कर। अउ का हे? मैं गलती करे त इसने मत करहू कहत हंव गा। मोर छोटे भाई मन ला, मोर लइका मन ला, अउ मोर सियान ददा मन ला। होटल में आजकल ना, होटल में नौकरानी रखे रखे जगह जगह, रायपुर शहर, धमतरी में, दुरुग में। अउ एक दिन के जाबे ना त 10,000, 20,000 लगथे। लगथे, जानत हे। ओसने मत करहा। हाँ, ये जानत एकर बर हाथ जोड़ के विनती हे, परम पूज्य गुरु घासीदास बाबा की, संत समाज की जय। ए नोनी हो, एक झन लइका मन फरमाइश के हे वो। काय फरमाइश? वही सुनावत हवं। पंथी, पंथी गीत एक झन फरमाइश। पाछू गाबो। खास फरमाइश। पंथी खास, पाछू गाबो ना। काय काय सुनत हे लइका मन? काय काय? ये गवैया होते त गवातेंव तोला रे। अउ ये नचैया होते त नचातेंव रे। वाह। अउ जाते सगा होते त तोला रे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।